जय जोहार, मैं आंव पूजा वर्मा अउ आप मन देखत हव जय जोहार छत्तीसगढ़। आज हमन गोठ करबो रक्षाबंधन के शुरुआत कइसे होय रहिसे। रक्षाबंधन तो हमन सब्बो झन मनाथन। बहिनी ह भाई के कलाई म राखी बांधथे, भाई ह ओखर रक्षा करे के बचन देथे, मिठाई खवाए जाथे अउ सुग्घर सुग्घर उपहार दिए जाथे। पर का कभू आप मन सोचे हव कि आखिर सबले पहिली राखी काखर कलाई म बंधाए रिहिस? कोन बहिनी रिहिस जेन सबसे पहिली अपन भाई ला रक्षा सूत्र बांधे रिहिस? का ओमन कोनो मानुष रिहिस या फिर ये कहानी शुरुआत देवी देवता मन के बखत ले होय रिहिस? तो आवव, आज हमन जानथन रक्षाबंधन के शुरुआत ले जुड़े ओ किस्सा मन के भेद, जेला शायद आप मन घलो नइ जानत होहू। रक्षाबंधन ला लेके कई ठन पौराणिक अउ ऐतिहासिक कथा प्रचलित हवय। ओमा सबले चर्चित कहानी माता लक्ष्मी अउ राजा बलि के हवय। कहे जाथे कि भगवान विष्णु ह राजा बलि ला वचन दे रिहिस अउ ओमन पताल लोक म एके संग रहे लगिन। जब बहुते दिन बीत गे अउ भगवान विष्णु ह बैकुंठ नइ लौटिस, तब माता लक्ष्मी ला चिंता होए लगिस। ओमन एक साधारण महिला के रूप धारण करिन अउ राजा बलि करा पहुंचिन। ओमन बलि ला रक्षा सूत्र बांधिन अउ भाई बनाए लिन। राजा बलि ह जब उपहार मांगे बर कहिस, तब माता लक्ष्मी ह अपन असल रूप दिखा के भगवान विष्णु ला बैकुंठ ले जाए के इच्छा जताइन। राजा बलि ह राखी के नाता के मान रखिन अउ भगवान विष्णु ला बिदा कर दिस। अइसने एक ठन कहानी अउ हवय। महाभारत ले जुड़े एक अउ बहुते लोकप्रिय कथा श्री कृष्ण अउ द्रौपदी के हवय। कहे जाथे कि एक बेर किशन भगवान के उंगली म चोट लग गे रिहिस अउ लहू बहत रिहिस। द्रौपदी ह तुरंत अपन लुगरा के आंचल ला फाड़िन अउ किशन भगवान के उंगली म बांध दिस। ओमन ह बाजार ले कोनो बिसाय राखी नइ रिहिस हे, सिरिफ लुगरा के एक टुकड़ा रिहिस हे। पर किशन भगवान ह द्रौपदी के ये मया ला संग म रखिन अउ द्रौपदी जब विपत्ति म रिहिस, त ओखर रक्षा करिन। एक अउ पौराणिक मान्यता इंद्र अउ इंद्राणी ले जुड़े हवय। कहे जाथे कि एक बखत देव अउ दानव मन के बीच भयंकर युद्ध चलत रिहिस। देवता मन कमजोर पर जात रिहिस। तब इंद्र के घरवाली इंद्राणी ह पूजा पाठ करके एक पवित्र रक्षा सूत्र तैयार करिस अउ ओला इंद्र के कलाई म बांध दिस। ओखर बाद इंद्र ह युद्ध म गीस अउ जीत हासिल करिस। इतिहास ले जुड़े एक चर्चित कहानी सिकंदर अउ राजा पुरु के हवय। जब सिकंदर अउ राजा पुरु के बीच युद्ध होए वाला रिहिस, तब सिकंदर के पत्नी ह अपन घरवाला के सुरक्षा बर चिंता म आ गे। ओमन ह राजा पुरु ला रक्षा सूत्र भेजिस अउ अपन भाई मानत सिकंदर ला जीवन दान दे के मांग करिस। राजा पुरु ह युद्ध म सिकंदर ला हराए के बाद घलो राखी के मर्यादा रखिन अउ ओला जीवन दान दिस। त आखिर सबले पहिली राखी काखर कलाई म बंधाए रिहिस? सच ये हवय कि इतिहास म अइसन कोनो पक्का प्रमाण नइ मिले हे, जेखर ले कहे जा सकय कि इही राखी पहिली राखी रिहिस। रक्षाबंधन के शुरुआत ल लेके अलग-अलग कथा मन हवय, पर सब्बो म एक बात साझा हवय, एक पवित्र धागा अउ ओखर संग जुड़े रक्षा करे के वचन। आज बाजार म रंग बिरंगा अउ डिजाइनर राखी आगे हवय, पर सालों ले एक चीज नइ बदलिस, वो हवे भाई बहिनी के मया अउ रक्षा करे के वचन। त आप मन कमेंट करके जरूर बताओ कि आप मन का ये कहानी मन ला जानत रहे हव। अगर गोठ नीक लागिस होही त वीडियो ला लाइक करव, शेयर करव अउ चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।